15वें स्तोत्र. देव मंदिरांत रावच्याक गरजेचें सुगून. सर्वेस्परा तुज्या तोंबूंत बिडार करूंक कोणाक मेळत? तुज्या भोव पवित दोंगरार कोणाक ठिकाण करूंक तांकत? चुकी विणें भोंवता, न्यायनितीन चलता, काळजांत थावन सोत उलयता, आपले जिबेन पेल्याचेर बोगलांटां घालिना, असल्याच मनशाक पेल्याक कसलेंच वायट करिना, आपल्या भावाचेर लोचांडां घालिना, खोट्या नश्ट्या मनशांक कांटाळटा. पूण सर्वेस्पराची भक्ती कोत्तोल्यांक मानान लेखता. असल्याच मनशाक कश्ट आड मेळ्ळीं कितलींय येवं दिल्लो सोपूत सांबाळटा. उश्णें दिता, कळंतर घेना, लोंच खावंक कबूल ना, निरपराध्याक वायट करिना. असल्याच मनशाक जो मनीस असो चलता तो थीर आसतलो सदांकाल. देवाचें उतर हें.